जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली तो मोर बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। तो संगवारी हो, चलो फिर आज के मोर ब्लॉग वीडियो ला स्टार्ट करथन। देखथन आज के ब्लॉग वीडियो में का का हे, का स्पेशल होने वाला हे। तो अपन ब्लॉग वीडियो में कंटिन्यू बने रहू। मैं आवत हूँ, काबर बंद करत हस? तो मोला का पता ते आने वाला हस, पीछे से आबे कहिके। तो संगवारी हो, सुबह के गुड मॉर्निंग, सुप्रभात। अउ कैसे कैसे हो, अब बताओ भाई। कैसे कैसे बने बने हमर संगवारी मन, सही है, अंगता दिखत हे, सो मन तो स्मार्ट दिखत कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। काका डायलॉग हरे? राज रानी के। पहले ते बोलत हस ऐसी, ऐसी पहले स्टार्टिंग करे है। हाँ, मतलब, वो अभी भी हम लोग बोलते ना, मोर में चेंज हो गए है ना। संगवारी हो, सब एक दूसरा में गरम पानी रखे में। संगवारी हो, सबके एक दूसरा के ना देख के ही सीखथे। तो हाँ, ये बात बिल्कुल सही बोले। जो बड़े ब्लॉगर रहिथे, ओमन तो सीनियर हे, हरे, हमन तो भाई बहुत बाद में आहन। मिनिमम 1 साल होवत हे आए हमन ला यूट्यूब में। हाँ। ओकर से पहले जो जो बड़े हे, अउ हमन ओकर मन के ब्लॉग ला देखे हन, तब सीखे हन। त जैसे ओमन बोलथे, वैसने हमन पहले बोले। अब चेंज हो गया संगवारी हो, अब अपन जो हमन अपन नया क्रिएट करे हन। त बड़े वाला प्रणाम अउ छोटे मन ला बहुत सारा प्यार। ये मैं कहाँ से ले हूँ, आप मन ला पता है, झन बोलो माँ बाप से। जब कोरियर आथे ना, तब हम उतना समय चिट्ठी में लिखाथे। सबसे पहले बड़े माँ बाप वो जी मतलब प्रणाम अउ छोटे भाई ला बहुत सारा प्यार, ऐसे करके बोलथे ना। तेकरे कारण मैं है ना, एक से वही सोच के ना, वो पिक्चर ला, वही डायलॉग ला, एक एंट्री मैं हा बनाहूँ। तो संगवारी जो इंट्रो करथो ना, वो आप मन ला कैसे लगथे, ओला कमेंट में बताहू, ठीक है? ये रोटी ला बहुत गरम सेकबे कहाँ तो इसे जान लाबे। तो संगवारी मैं अपन लिए रखी हूँ, मैं गरम पानी रखे हूँ अपन बर। नहाऊं कहिके, हाँ, न ते मोर पीछू पीछू आस, मैं से न तोर पीछू पीछू आऊं। अभी बैलेंस डला का हूँ। पैसा खतम हो गया का? अभी डला का हूँ यार। देख तो, सक्सेसफुल दिखा रही रिचार्ज ला। देख तो। या पापा मा फोन लगाथे। मोर मोबाइल में फोन लगा पापा हा। या पापा। आत हूँ, देखूँ। तो संगवारी हो, मोर मोबाइल में पापा के फोन आथे, तो थोड़ा टाइम बाद में ब्लॉग करूँ। तो मम्मी ह बात कर डलिस पापा से, पापा ह गे हे बाहर, तो कुछ अर्जेंट काम की वजह से मम्मी के पास फोन करे रहिस हे। तो अभी ये देखो, मैं सुबह से बना के नाश्ता ला रख डले संगवारी हो रोटी ला, पर पति देव बोलत हे कि ठंडी के दिन हे तो फिर रोटी ह ठंडा हो गए हे, तो ओला फिर गरम करके ला आज कल, वो ओकर डिमांड हरे, है ना? तेकर बताओ, नहीं तो अब मन से सुबह से उठ के जल्दी से ओला नाश्ता करना चाहिए ना, ताकि मोर भी काम जो है जल्दी से समाप्त हो सके। तब ले रोटी ले ऐसी सेकत जाहूँ तो फिर अउ टाइम लगही ना। हाँ, हाँ। ता, कैसे? तोर बुराई करत हूँ। थोड़ा सा घी में लगा देना आप। हाँ, मैं घी नहीं लगाऊँ, घी लगावे तो ते सेक। कौन सा मक्खन लगा बोला था, ये बात भड़का था। नहीं ना जी, वो देख ना, मोर पानी टपकथे, देख लीजिए, यकीन नहीं है तो देख लेती हूँ। चल, मैं कर रहा हूँ, चल। घी वाला करबे? कहाँ है घी? घी नहीं है। लाल लगी वहाँ से, अंदर से। जलावे, धर मोर मोबाइल ला। मोर मोबाइल ला धर ना। का हुआ? देख, कैसे असकटावत हस, हो ना? अपन दर यही असकटा धर ले। ये दे मस्त। देखो संगवारी हो, एक ठो काम भी बोलथो, तेला भड़क भड़क के अइसने करथे। ज्यादा ना तेला फूला खाना नहीं चाहिए, गैस्ट्रिक होथे। अच्छा? हाँ। ये देख, मोर पानी टपकथे, ये देख। जाना, हाँ। मोला ना गरम पानी में नहाना इतना पसंद ही नहीं। हाँ, वो है ना, असाद में अइसने बोलथे। अच्छा, ते होबे असाद, हम नहीं है, है ना? चल बस इतना ही खाऊं मैं, इतना ही खाऊं, बोला। एक तो बस बचे ना। नहीं, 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 इतना सा नहीं खा सकूं मैं। जितना खाने फिर बची। जितना सारा पेट रही, उतना सारा तो खाऊं ना। संगवारी हो, जितना सारा माही पेट में, उतना सारा तो खाऊं। इतना सारा रोटी ऊपर रोटी देवत हे भाई। नाश्ता, नाश्ता ऐसे करबे तब अच्छा लगथे। भात खाए के समय भात खाबो। त पाँच ठो रोटी नाश्ता बहुत होथे भाई। अरे, चार ठन लेके खा। ऐसे आज के नाश्ता में आप मन का का खाहो, तेला कमेंट करके जरूर बताओ। मैं तो चटनी, टमाटर के झोझो अउ रोटी खावत हूँ। रोटी खात हूँ भाई। ए, चार ठन रोटी हा। रहन देना तो यार। तो पाँच ठन के, तो पाँच ठन खा ला भाई, फिर बच जी ना रोटी हा। लेना तो चार ठो खा लो, का हो, एक ठो ते खा लेबे मोर साथी। मैं ज्यादा का रोटी खाऊं, पाँच छह ठन खाऊं। जा, एक ठो रोटी ला तन, तहूँ खा ले। हाँ। बढ़िया बोला था। तो संगवारी हो, फाइनली शाम हो चुकी है, ये देखो। और संगवारी हो, नहा धोए के बाद मैं ना ब्लॉग नहीं कर पाओ कंटिन्यू अपन ब्लॉग ला, काबर कि बाबू उठ गए रहिस ना, ओकर वजह से बहुत मुश्किल हो गई रहिस हे सुलाना, तेकर वजह से ब्लॉग आगे के नहीं कर पाओ। तभी शाम होथे तभी मोला समय मिलथे। अब बाबू सो हे, ओकर कारण अपन ब्लॉग ला स्टार्टिंग करे हूँ। तो चलो फिर अपन ब्लॉग वीडियो में कंटिन्यू बने रहू संगवारी हो। हमर घर के तुलसी चौरा में दिया अगरबत्ती लग गए हवे। पतिदेव एती पता नहीं का काम करत हे अभी शाम के समय में, का करत हे जी? का हरे? का हरे, सही बता ना, महू ही हूँ। अरे नारियल है, नारियल। मोर लिए नारियल तोड़े हस कैसे? सूखा बने नारियल हो? आय? हाँ? सूखा है नारियल है? हाँ। तो संगवारी हो, मम्मी है ना बाबू के लिए दगा है, पेट सेके के लिए दगा है, इतना धुआं निकलत हे आज पता नहीं। ऐसे वाह, वाह रे ताकत, वाह रे ताकत। बहुत कड़ा है। आय? कड़ा है। ये दम लगा दे। आइट। मोर पति देव के पास ताकत है। कैसे? हैं? हाँ का? तो का कैसे दिखा? एला, ये कैसे लाल लाल है तजी, ये दे? हाँ? मेरी यार सूख गया, इतना पानी खा रहे हो। हाँ, खराब नहीं है ना? हाँ। अउ एक तरफ बनात हूँ मोर लिए चाय, अउ ये पति देव के लिए चाय। देना मोर बोले के तरीका के अब्बड़ मजाक उड़ाथे, जैसे कि मैं चावल होथे ना, चावल ऐसे बोलथे हा। बहुत दुष्ट है हा। हाँ ना। चाय। तो बने बने चाय। एड़ा हम बनाथे चावल। अउ आज सब्जी में बनने वाले हैं चाय। मटर। चाय बनने वाले हैं सब्जी में। एला कहाँ रखबे? एला प्लेट, कुछ कैरी बैग, ए तो कैरी बैग है शायद। ओ दे दे, रखो, जैसे व्हाइट वाला में, व्हाइट वाला में, हाँ। ये सही है ना, साफ है ना? तो बोल दे, इस तरह का। साफ है तो नहीं है, देखना पहली ता। सब पूजा पाठ वाले सारे। डाल दे। तो संगवारी हो, सब्जी में बनने वाले हैं मटर, चावल, गोभी, आलू। ते हाँ, गोरा चाय पीबे, धन करिया चाय पीबे? अभी मोला जाना है बेबी के लिए शॉपिंग करे बर। अच्छा, शॉपिंग करे बर जाबे? हाँ। हाँ, रात हो गई ना जी। रात में तो शॉपिंग करे में मजा आथे। हाँ, कल पता है कल का हरे? हाँ। का है? Merry Christmas. एकदम सही। तो सबो संगवारी मन ला Merry Christmas. Merry Christmas. Advance में। एडवांस में। जो क्रिश्चियन संगवारी मन देखत हे, तेकर मन के लिए। सबो झन ला। सब कोई ला। हाँ। तो इधर ही जाबे नहीं जाबे? कहाँ? चर्च। चर्च? नहीं जावन दादा। नहीं जाते। तो इधर ही चर्च नहीं जाओ बोले थे अगले बार। संगवारी हमन हर एक साल ऐसे ही ना क्रिसमस डे के दिन चर्च चल जाथन घूमे बर ऐसे ही। हाँ। मतलब हमन हाँ घूमे बर अच्छा लगथे। अच्छा लगथे, एंजॉय करथन। अब भगवान तो सब है ना, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, सब भाई भाई। नहीं, सब भगवान एके हरे, लेकिन, हाँ। बहुत झन हिंदू मन हा, मतलब, नहीं माने। हाँ। लेकिन, पर अपन अपन इच्छा ना। हाँ, वो मन नहीं माना, लेकिन हमन ऐसे घूमे बर चल जाथन संगवारी हो। अच्छा, ए ले चाय तो। हाँ, घूमे जाई बाबू, आ। देख के गिर जाही। वो तो अपन दादाजी के पास आए के बाद बहुत ज्यादा चिड़चिड़ात रहिस करके, आधा नींद में उठे रहिस करके। कैसे बेटा? वो अभी सेकाही ना, त फेर भी फड़ही भड़कही। हाँ, मैं सोचहूँ तबे तुमन ला सेकही आथे, इसे कही। तो संगवारी हो, शाम के तो चाय और टोस्ट हो गए फाइनली। हाँ। फाइनली। हो गए। बहुत फाइनली बोलता। वाह, ती सिखा हस। तो अभी फिलहाल मैं जावत हूँ मार्केट। ब्लॉग करे बर सिखत, पता है? फिलहाल मैं जाने वाले हूँ मार्केट। वीडियो बनाता करके कैसे देखा थे? हाँ बेटा, तू भी सीखेगा ब्लॉगिंग करने ना? जय जोहार, इसे बोली मोर बेटा है। अरे मार्केट से मोला कुछ लाना है कल ये बाबू के लिए सामान, तो चलो फिर मैं चलत हूँ अभी मार्केट। हाँ? ओ ना बाबू बड़े होही ना, तहाने ओ हमन ला ब्लॉग करे के जरूरत नहीं पड़े। हाँ। ओ खुदे ब्लॉग कर, मम्मी मैं ब्लॉग कर, गर्मी लागत मोला। ये स्वेटर पहने हे, मोला गर्मी लागत हे, मोला ठंडा लगना चाहिए तो बता तो। जय जोहार। हाँ है, और ढंग से पूछे तो को नहीं है। तो बेइज्जती मत किया करो हमारा। चना बूट आए हुए, चना बूट। हाँ, तो चना बूट नहीं खा सकत, चल जा। तू डारो खा सकत। एको डारा नहीं खा सकत। मम्मी, हाँ, चना बूट नहीं खाओ, मम्मी, इधर ही। तो मम्मी ह साफ साफ मना कर दे, चना बूट नहीं खाना, हरा हरा नहीं खाना तोला। फिर हरा हरा वो निकालही। दादा खिला रहे हो। तो संगवारी हो, फाइनली मैं घर पहुंच चुके हूँ सामान लेके, शॉपिंग। ये देखो, ये देखो, मम्मी ह सुलाए के कोशिश करत हे, लेकिन ये हा तो नहीं सोने वाला भाई, अभी कहाँ सोही ये हा? कैसे मम्मी? हाँ, देख ना। ऐसे झुलाए के आदत हो गई संगवारी हो, जब तक झुलावे नहीं तब तक सोए भी नहीं। क्या कर रहे हैं बीटू? ये दे शॉपिंग सामान ला रहा हूँ। ला रहे। अब बेटी के लिए शॉपिंग कर लिए रे पापा। कुछ कुछ बेबी के लिए शॉपिंग है और कुछ तोर लिए है। चल, देख ले। क्या क्या लाए हैं बेटू? पापा क्या क्या लाए हैं रे सोना के लिए? अरे। मम्मा, क्या क्या लाए हैं बाबू? चल बता, संगवारी मन ला देखा का का ला। अरे भैया, बेबी के लिए मंकी कैप। तो संगवारी हो, ये हा छोटे होवत हे, जब स्वेटर छोटे होत शुरू में ला रहिस हे, मतलब एक नानी ला रहिस हे, तो ये छोटे होवत, मैं सोचूं कि थोड़ा से बड़े वाले टोपी छोटे हो। अभी ठंडी अउ बढ़ही, तो बड़े वाले ला लेथों करके, तो ये दो पीस ला हूँ। एक ऑरेंज, एक ये। मोला तो ये ज्यादा सॉफ्ट लगत हे एकदम। और यही सबसे सस्ता हरे। अब भले सस्ता कोरड़ा है, पर सॉफ्ट है मस्त। सोवत हे? सुत जा बेटा। अरे हमर बाबू ह निंद्रासन में चले गए करके बोलत मम्मी ह, देखो। सोने वाला है बस, सोने वाला है। आपके लिए इतना कुछ लाए हैं पापा, निन्नी में जा रही है। ये बेबी के लिए। पूरा हिमालय का है। हाँ, तो संगवारी हो, आप मन हा वीडियो देख के अपन बोलत हे, जब जॉनसन बेबी के जब हमन यूज करत हैं, तब बोलत हो अपन हा हिमालय की कि हिमालय की यूज करे करो, बहुत अच्छा रहिथे प्रोडक्ट करके, और बेबी के लिए भी बहुत अच्छा होथे करके। तब मैं हा सोचे हूँ कि आप मन के बात मान के ये सब हिमालय के जितना भी सामान है ना, सब ला ले आहूँ। ये बेबी वाइप्स हरे, जो एमा बॉडी हमन हा पोंछ सकथन, और ऐसे तो मैं अच्छा रहथे पर ये बेबी के जो बम ला साफ करे वाला करके एकदम सॉफ्ट होथे, और कोई भी स्क्रैच स्क्रैच, मतलब स्किन ला एकदम, हाँ, गीला गीला रहिथे, स्किन ला एकदम बढ़िया से प्रोडक्ट करथे, है ना? प्रोडक्ट है क्या? प्रोटेक्ट। हाँ, प्रोटेक्ट करथे। और ये ऑयल भी रहस। ए ऑयल हरे। शिशु मालिश। ऐसे पर ना बता, जॉनसन्स बेबी के बीच जो रहिस ना, वो मतलब हमार मम्मी मन, वो मालिश मम्मी मन बताथे कि बहुत पुराना कंपनी हरे जॉनसन बेबी, वो अच्छा होथे, लेकिन जॉनसन बेबी। अभी हिमालय के अभी चलत हे, तो आप मन भी बोले हो, सजेस्ट करे हो, तब मैं सोचूं कि ला ही देथों करके। गलत कमेंट में नहीं आवा। अरे हरे साबुन। अच्छा। जो कि हिमालय के हरे। दिखा, और कितनी सुगंधित है। और ये रहे पाउडर, ये भी हिमालय के। पूरा हिमालय ही मैंने लास्ट मतलब के हैं। हाँ, पूरा हिमालय के। बाबू पर हिमालय चड्डी का पूरा ठीक है। और एकर लिए डबल डबल सामान हो गए। एक नानी भी ला रहिस हे, तेन हा जॉनसन बेबी के, मम्मी भी निकाले रहिस हे, मतलब दुकान से ला रहिस हे। Johnson baby. Johnson baby के ही, लेकिन हिमालय के एक भी नहीं रहिस हे। आप मन देखत हो तो आप मन कमेंट भी करत हो कि सब आप मन जॉनसन बेबी के यूज करते हो का करके, मत करे करो करके भी बोलते हो। चल, आप मन के बात ला मानते हुए। इतनी बड़ साबुन 55 रुपया के। तो तोर साबुन 10 रुपये म आथे, नहीं का 55 रुपये म आथे। हो गया क्या? अउ का है पापा? और ये मा है, एकर लिए संगवारी हो ये, जो कि अभी बहुत ज्यादा जरूरी पड़थे, है ना, जरूरत रहिथे। पेटू निकाल ले। तो भाई, एकर टमी अमी बाहर मत निकले, एकर ख्याल में रखते हुए एकर प्रोटेक्ट ला डरे हूँ, है ना? प्रोडक्ट है। प्रोटेक्ट। हाँ, ले भाई। अरे, प्रोटेक्ट करही नहीं, टमी ला। अच्छा, हाँ। तो ये आपके लिए बेटा, आपके लिए सोना, ये ले बेटा। चल, बाबा ने मुंह डाल दी थे। तो संगवारी, ये कुछ छोटा मोटा सामान ला रहे हूँ ऐसे ही। मन करिस हे शॉपिंग करे बर, तो अचानक शाम को निकले रहे हूँ। आ रही हूँ मैं, गैस कोती जात, चूल्हा में रखे हूँ। देखथन ये का सब्जी बनात हे। तो ये देख लो, आज बनत हे का सब्जी? गोभी, मटर, आलू की सब्जी। हाँ, ऐसे तेहा काटत हे, तभे पता लग रहिस, तभो का सब्जी करके पूछत हूँ मैं। संगवारी मन ला बता देथन कि आज जुअर बनत हे गोभी, मतलब बन गे। बन गे, थोड़ा सा बचे। ये मार्केट में गे रहे हूँ तो कल सांता क्लॉस वाले में थोड़ा सा स्वेटर देखत हे बेबी के लिए। मन तो हो गया इसे लेके, लेकिन छोड़ रहा हूँ, देख घर में भी बोल स्वेटर भी इसमें बाबू के पास। हाँ। और रेड कलर में बढ़िया बढ़िया लगत हे एकदम। और बाबू ल सांता क्लॉस बनाते हैं तो कितना क्यूट लगती। हाँ। टोपी नहीं मिली, टोपी है। हाँ। और नहीं, टोपी में भी तो आती थी। मार्केट में लगे नहीं? आए हो, आए हो, नहीं पता, देख नहीं हो। कल जाके देख ले। हाँ। ठीक है। कल ओकर दिने छर, कल तो बहुत मिली। हाँ, कल देखबे जाके। तो संगवारी हो, मैं जात हूँ बाबू के पास, काबर कि बाबू रोवत हे। काबर कि बाबू ला भूख लगत हे, बहुत टाइम हो गए, वो खाना दाना पानी नहीं मिले हे, खाना नहीं खाए। हम तो खाना खा खा के हमन भूख लगत हे, हम बता लेथन अउ खा लेथन। अउ बेचारा सिर्फ रो सकथे, त रोवत हे बहुत ज्यादा, तो समझ जाओ। वहाँ अकेला बैठे हवे, त मम्मी यहाँ बाबू खेलात, त यहाँ पास बाबू ला पकड़े हे, त फिर पापा हा अकेला हो गए हे। त देखो, एक ठो सीट खाली हे, त सुना सुना लगत हे। कैसे पापा? नहीं लगत हे का? लगत हे? बुलाऊं का? नहीं। नहीं बोलथे। बुलाओ मम्मी ल बोलथन त नहीं, मत बुला बोलथे। अभी नाती ज्यादा प्यारा है ना, नाती नहीं रोना चाहिए। मैया के गोदी में है आने वाला मुन्ना सा, मुन्ना सा हो नंदलाला। आगे लेके, आगे। नंदलाला ही आया है। बाबू। भूख लगा, पानी रखा था। वाह, मोरे बेटा। भूख को लगी है, भूख को लगी है भाई बाबू को। मेरा बाल गोपाल भैया। बाबू को भूख को लगी है। हाँ, हाँ, बोल दे बेटा। हाँ? हाँ, बोल चल भाई, जल्दी खिला भाई, दाना पानी। नहीं बेटा, टेंशन नहीं लेना। खाना दो मम्मी, खाना दो मुझे। खाना दे दो बाबू को। ये कली बिल्ली कैसा दिख रहा है? हैं? हाँ, देखा, करिया करिया। तेल लगे है ना। बाय बाय। हम लोग जा कहाँ रहे हैं ऐसे? हम अपने रूम में जा रहे हैं। तो संगवारी हो, हमन कहीं जाते नहीं हैं, तब वो बाय बाय करवाथे भाई ये ला। हम रूम में जाते हैं पापा, ना बेटा? ये। हाँ। संगवारी हो, देखो, हल्का फुल्का एला दाना हो गए है। बाय बाय, हम लोग जा रहे हैं, हमें भूख लग रहा है। ना बेटा? संगवारी हो, फाइनली खाना पीना भी हो चुके है और रात के अभी बजत हे 10 बज के 37 मिनट, है ना? तो बाबू ह फिलहाल तो सो चुके है। तो फाइनली खाना वाना खा के पूरा कंप्लीट हो चुके है और आ गए है बेरा आप मन से विदा मांगे के। तो संगवारी हो, आज के हमर वीडियो ला ना बस अतने दूर तक रखत हन। वीडियो पसंद आ गए होही तो वीडियो ला लाइक, शेयर, कमेंट और चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दो प्लीज। जे संगवारी मन नया हो और वीडियो ला पहली बार देखत हो, सब्सक्राइब कर दो, काबर कि ना बहुत झन संगवारी मन वीडियो ला तो वॉच करथे, देखथे, डेली देखथे, पर सब्सक्राइब नहीं करे रहा है ना। संगवारी हो, अभी का है ना, टाइम भी नहीं मिल पावत है और का बनान ब्लॉग, ऐसे समझ नहीं आता, रोज के वही डेली रूटीन हो जावत है। हाँ। तो आप मन ह मया दुलार भी बहुत कम कर दे हो देना, तो और रोज के बाबू सन ही बनावत हन, तो वही वही हो जावत है, तो आप मन ल बोरिंग लगत है, मानत हूँ। हाँ। तब बोले संगवारी हो, कुछ अच्छा करे के कोशिश करते हैं हर एक दिन आप मन के लिए वीडियो बनाई देथन, मतलब रोज। हाँ। तो आप मन मया दुलार जरूर दे दे करो भाई, थोड़ा से मेहनत भी लगथे, है ना? हाँ, थोड़ा से सपोर्ट, है ना? तो प्लीज जल्दी से जल्दी सब्सक्राइब करो, जे संगवारी मन सब्सक्राइब कर दो, पूरा वॉच भी करे करो, लाइक तो बिल्कुल करे करो, थोड़ा सा भी देखो तो वो लाइक करे करो। पसंद आथे तब लाइक करे करो भाई, है ना? तो फिर से मिलबो हमन एक नया ब्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।